एकर हाथ जरही। पहले टोक देता त कैसे काहे नहीं। सीता, सीता। ए दे। बीने हो जी। ए, जरही गोड़ हा रे। तो संगवारी हो, एती बर देखो, एदे पूजा पाठ चलत हे। देखे में यार। एकदम ना डर लगत रहे पूरे एकदम। जुड़ा गे हे बा, कोई नहीं आ सब। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, आज के ब्लॉग ला अभी शाम की शुरुआत करत हँव संगवारी हो। अभी खेत खार के दिन चलत हे संगवारी हो, एती बर देखो, एती धान वगैरह अउ एती बर हार्वेस्टर में तेन तोप दे हवे, मतलब गरुआ मन अइस ना संगवारी हो अभी त खाथे अइसे कहिके। और अभी जोरों शोरों से काम चलत संगवारी हो खेत के, तेकर वजह से अभी ब्लॉग भी नहीं बने हे। लगभग मातर के दिन के बाद से आज बनात हँव संगवारी हो, खेत वगैरह काम चलत ना अभी ओकरे वजह से। त आज हरे संगवारी हो जेठौनी, त जम्मो जेठौनी, देवउठनी एकादशी हरे, त जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे, शुभकामना हे जेठौनी तिहार के, तुलसी विवाह और तुलसी विवाह के। त आज तुलसी विवाह हरे संगवारी हो, त चलो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। और आज ना मतलब सोहई बंधाही संगवारी हो, जिखर जिखर घर ना देवारी तिहार के दिन नई बंधाए, तिखर तिखर घर आज के दिन बंधाही और पुन्नी आने वाला ना संगवारी हो, तेन में बंधाही, लेकिन हमर घर के नई बंधाए, काबर कि ना हमर घर देवारी तिहार के दिन ना बंधा गे, ओकरे वजह से। त माँ मन ह ना उपास संगवारी हो आज देवउठनी एकादशी के, माँ अउ लल्ली ह। त अभी ना मतलब रात में मतलब शाम के लगभग ना तुलसी भगवान, तुलसी माता रानी के ना पूजा उजा करही। लेकिन अउ अभी ना फिलहाल लल्ली पूजा करत हे कृष्ण भगवान के। त चलो आप मन ला दिखाथँव थोड़ा सा। अउ इति बरे देखो संगवारी, हमर घर ना शिव महापुराण चलत हेवे। इति बरे देखो। तो संगवारी हो, मैं है ना अभी मतलब खाना बनाए के ना तैयारी करहूँ शाम करके। तो इति बर ना संगवारी हो, आज स्पेशल बनही हमर घर, माँ मन उपास ना, ते कोहड़ा हरे संगवारी हो, तेला ना पागबो हमन ह। और इति बर देखो संगवारी हो, चना भाजी, मतलब एकदम अतनेच कन हे संगवारी चना भाजी। ये चना भाजी ना संगवारी हो, हमन ह ना काम से लाए हन, मतलब आज माँ मन उपास ना, बताओ ना, जेठौनी उपास, त आज ना ओखरे बर मतलब पूजा में लगथे संगवारी हो चना भाजी। त वही ला ना थोड़ा सा लाहूँ, काबर कि अभी ज़्यादा चना बोआए नहीं है, त वही ना आप दूसरा घर संगवारी हो, सही बता तो हमर घर के ना हरे, क्योंकि हमन अभी चना बोई नहीं है। थोड़ा सा ना अतनेच कन लाहन काम के लिए, बहुत ज़्यादा अच्छा जागे नहीं रहिस, त काम के लिए बस ना वही बस लाहन चना भाजी बस ला। और अगर दूसरा और ना संगवारी हो, अब आज तुलसी पूजा हरे, त आज से शादी बर बिहाव मस्त चालू हो जाही संगवारी हो। काबर कि ना तुलसी विवाह के बाद ना सगाई वगैरह शादी वादी सब चालू हो जाथे संगवारी हो। लेकिन आजकल ना 12 महीना सगाई, 12 महीना शादी होवत हे, लेकिन पहली ना सिर्फ तुलसी पूजा जेठौनी के बाद ही ना संगवारी हो शादी ह चालू होही। लेकिन अब तो सब चलथे, 12 महीना होवत हे आजकल। त चलो, अब मैं ना मतलब अभी तैयारी करहूँ, फूल वगैरह को मतलब सुधारहूँ, कहे के मतलब, तहन ओखर बाद ना एला बनाहूँ और तहन खाना ला बनाहूँ, आगी वागी जलाहूँ। तो चलो, अपन ना ब्लॉग में बने रहूँ। तो इति बर संगवारी हो, मैं ह फाइनली मतलब कोहड़ा ला छोटे छोटे टुकड़ा में काट दे हूँ। अब एला ना उबाले बर मढ़ाहूँ, उति बर जलात रहूँ आगी। देखो, मढ़ाहूँ तब तक ना पिसान विसान के सानत ले ना एखर काम है ना हो जी, फिर ना मस्त से घी में पघारहूँ, मतलब पकवा बनाहूँ, मतलब तभी ना तब चलो ना, एला उबाले बर मढ़ाहूँ कढ़ाई में। जात हस? वो बता दे माँ, का का लगही दे। अइती बर देखो, अरे न संगवारी हो, बाजार जाए बर निकलत हेवे। बता दे माँ, का का लगही दे ला। तो संगवारी हो, आज ना शाम के पूजा करे बर ना संगवारी हो, सामान लाने बर ना जावत हे अतरिया। आज अतरिया बाजार हरे ता, काबर के आज ना गन्ना वन्ना भी लगथे संगवारी हो, तो गन्ना वन्ना भी ना लाए नहीं हेवे, सब काम में थोड़ा से बिजी भी हिस्सा। तो अभी जात हो, आज के दिन पेड़ी कांदा भी खाथे का, मतलब बनाथे, तो कौन कौन ला पेड़ी कांदा पसंद है ना, लता मैं बता संगवारी अभी लाही ना तो दिखाहूँ। तो वो फिर बना सब जात हे कुछ कुछ सामान लाए के, तुलसी भगवान के मतलब तुलसी माता रानी ना पूजा करही, तेखर बर ना कुछ कुछ सामान लगे ना, तेखर बर ना ये जाही, जात हे मतलब श्रृंगार उंगार सामान लगे ता। तो चलो ब्लॉग में बने रहो, लाही ना तो दिखाहूँ संगवारी। तो संगवारी हो, मैं ना पक्का बनात हों ना, तो देखो ये दे बनात हों। करिया करिया दिखत हे, तिली हरे लाली कीरा सन दिखत लेकिन। अउ ना हमार घर के तिली कांदा देखो संगवारी हो। बजा ले लाई है। नहीं मिलत हे कि नहीं ला धर के लाए। पूरा तरिया भर के बाजार भर में ना तिली कांदा सिरा के छठवा ही बची। हाँ भाई, कुसियार भी नहीं मिलिस ना, चाहे कि तुला ना, लेकिन लाई कुसियार ला। हाँ, लेकिन कुसियार आहे, आई रहता पूजा करी, कुसियार बिगर तो पूजा होई नहीं, गन्ना बिगर। एकर सेती, है ना? देखो, पीढ़ी कांदा देख। अरे भाई। आते आ गए बोला। माँ भी एकदम खुश हो गई। अरे वहाँ नहीं रही जी, एक के जगह आ रही ना, अभी सिरा गई, लेट हो गई, बाजार गए में। देख ना, कैसे लगी? गन्ना, अब गन्ना ही है। ये अदौरी बरी का दिखत हे का? हाँ, सेम। बड़े बड़े रहिथे संगवारी पीढ़ी कांदा ह। लेकिन ये ना छठवा हर के, हमार घर के पकवा हरे, मस्त। छोटे से दिखत हे ना। लेटेस्ट लगत हे। खाए में मजा आही। त काहे पर खा रहे हैं? घीव में। तो संगवारी हो, फाइनली मोर खाना वगैरह बन गे, सब चीज, और पकवा बनात रहूँ, तेनो बन गे हवे। और ना, ये देखो, बनात रह, और सिर्फ पीढ़ी कांदा बस ना उसनाए के बचे संगवारी हो, वही ला ना उसनात हवन, ओमे यही दे मारे ही कड़ाही में। और ना, तन ओखर बाद ना पूजा करूँ, पूरा पूजा के तैयारी कर दे संगवारी हो लल्ली मन हा। और बस ना गन्ना बस के इंतजार ही, गन्ना आही ना तहन माँ मन पूजा करही। और नीचे दिखाओ, चलो पूजा के तैयारी कर दे लल्ली हा। तेला, त हने आही तन फिर पूजा करही, तहन खाना वाना सब खाही, त आप मन ह ब्लॉग में बने रहो संगवारी। अउ कोन कोन ला पीढ़ी कांदा पसंद हे बताओ। अउ पीढ़ी कांदा ना अच्छा आथे संगवारी, बड़े बड़े, लेकिन ना शाम के गिस एकदम बाजार, त पूरा खतम हो गइस हे। काबर आज ओखरी दिन रहिस ना, सब त ले रहिस हे, गन्ना वन्ना सब खतम हो गए रहिस हे। त पापा मन ह ना लाही कहीं गे हे ता, और पीढ़ी कांदा ह ना जैसे तैसे मिलिस हेवे, त ला लिस हेवे। ठीक है, और खाए भी के ला हे जलेबी। कहाँ हे भी? ये देखो, खाबो एला सब झन। ये देखो, मैं खाहूँ एक ठन। हमारे को देखो जलेबी। और बाकी मन बच्चे खा गए, मैं खाहूँ, बस वो खाए, हमन तो उपास है, तो बाद में खाए, ठीक है। तो आप मन ना ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं भी हूँ नीचे में फाइनली, और पूजा की तैयारी करो फाइनली। गोलू बोला दे कि नीचे नीचे। संगवारी हो, देखो लल्ली कैसे बना है मस्त। देखो इसे ना पाँव लक्ष्मी भगवान के चिन्ह बना है, तेन ऐसे ना, इसी बार ऐसे आता, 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 आता। ये मेर के ना रेंग रेंग के ना मिटा दे संगवारी, पूरा लाइन से बना है। देखो इसे पूरा गली जा दुआरी जात ले। ये देखो, आहा दे चप्पल मन मारे दादा, आगू आगू में। दुआरी छना तेखर से तिही। अब ना संगवारी फाइनली गन्ना बस के इंतजार रिहिस हवे, त ना गन्ना ह आगे, त अब पूजा करबो, करही मतलब गे माँ मन उपास हे। त ए देखो केरा वगैरह, ए दे, ए दे, ए गन्ना लेइस पापा मन आइस ना, और इधर हमारे घर के तुलसी महारानी और भोलेनाथ अब पूजा करही। देखो सब चीज इंतजाम करे, चना भाजी और नहीं दे का का बोलथे, सब चीज ला लाए हेवे, पूजा करही। तो चलो ब्लॉग में बने रहो, फिर दिखाऊँ पूजा। और ना फटाका भी जलाबो, चला ना। ओए। तो संगवारी हो एती बर देखो, एदे पूजा पाठ चलत हे तुलसी माता के, तुलसी विवाह हरे आज ता। एती बर देखो, माँ मन उपास हे ने, माँ अउ लल्ली ता। देखो, चुन्नी वगैरह लाए हेवे और सवांगा भी, सिंगार सामान, आरती वारती। तो संगवारी हो, पूजा पाठ हो गया फाइनली। और ना हमन हा अब जलाबो सुरसुरी, नहीं, सुरसुरी नहीं, काय के अनारदाना जलाबो। तीर में लेके रख दिया ला। नहीं ना, ये बुझा जी दिया चलो कोने करिया में। डर लग जथे मोला। ए फोसक जी तइसे लागत हे। नहीं, नहीं, बरही, बरही। गाय फोसक दिस वो। ये दादा, चप्पल मन टिकल जी लगत हे। लल्ली चप्पल ज्यादा टिकल जी। एक ठिन अउ। एकर हाथ जरही। अरे टोक देता त कैसे काई नहीं। सीता, सीता। ए दे। बीने हो जी। ए, जरही गोड़ा रे। सीता रे, सीता रे। भाग, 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 भाग। नहीं, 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 सीता रे, सीता रे। यहाँ सुखोय नहीं है का आज? हाँ, वो दिया ना, एकदम बेले बरी से। देख, बोला जल्दी माँ। ये बरिस गा एक तरफा। ओ सिता जात था। देखे पूरा जल गे, बल गे। वहाँ घूमते छे। घूमते छे वो। भौंरा का। चल हो गया, बाकी ना पुन्नी। कितन बचे हो? चरकरी ना? हाँ? दो, तीन, तीन ठन बचे, तीन ठन। दिखाई दिला? जला दे। तो संगवारी हो, पूरा पूजा पाठ हो के फाइनली फटाका वाटाका जला के सुरसुरी चकरी बस जला देना और जला रहे हैं। और ये देखो, ये है प्रसाद, देखो भोग पकवा बनाए, कोढ़ा कद्दू के तेखर और चना भाजी। ये हरे प्रसाद संगवारी हो। अभी अब ना तो खाना ना खाही, तो आज पूरे छोटे से संगवारी हो, तो अपने रखथन, मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और जेठौनी कैसे मनाहू, तेला कमेंट करके बताहू, हम अच्छा मना। चलो मिलबो एक अच्छा वीडियो के साथ। राधे राधे, बाय बाय, शुभ रात्रि।